तो ली आप सब जवन चाहत रहनी हो, जवन देखे के चाहत रहनी हो, पावर स्टार पवन सिंह ऊ लेके आ रहल बरन इस साल के सबसे सुपर हिट लगन गीत जवना एल्बम के नाम हो पिया छोड़ दीही ना। और आप सबके बता दी सबसे खास बात कि जवन गाना रहे पतली कमरिया जिंदगी भर रही है राजा जी, उहे मॉडल के साथ जे मॉडल के नाम हो आस्था सिंह। तो बहुत ही बवाल सॉन्ग बा जवन कि पावर स्टार पवन सिंह के आवाज़ में बा और ये गीत लिखले बरन प्रिंस प्रियदर्शी। तो बहुत ही सुपर हिट गीत बा और म्यूजिक प्रियांशु सिंह। तो आप सब इस गीत के बहुत ज़्यादा प्यार दुलार दे हम लोग। और आप सबके बता दें कि गीत आ रहल बा टी सीरीज भोजपुरी पर जवन की बहुत ही बड़ा चैनल हो। तो आप सब गाना आते ही गाना के ट्रेनिंग पर कर देम और ट्रेनिंग 1 पर मंगा देम और ज़्यादा से ज़्यादा रील बनाएं और ऐसा ही पावर स्टार पवन सिंह पर अपन प्यार दुलार देते रही लोग। और एक से बढ़ के एक ई लगन में गीत आ रहल बा। तो आप सब सबसे पहले पावर स्टार कि हर वीडियो, हर गाना, हर फिल्म के अपडेट देखे खातिर हमारे एगो छोट चैनल पावर स्टार अपडेट के आप सब सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी। जय भोजपुरी।